तोर जवानी हथियार के गुलाम रहते रे भाई। तो रोशन रोही का इस गाने का वीडियो आ गया है। इस गाने के वीडियो के बनाना चाहते हैं एकदम बहुत धाकड़ा सीन है रे भाई, एकदम झरिया झार बिहार पार गण पार, एकदम वीडियो में पूरा मजा आएगा, आप लोग बने रहे। झुमका पर झुमका इनाम रहता रे भाई। वीडियो में देखो कितना झकास झकास सीन अभी दिखाएगा। रोशन रोही इस गाने को कितना खतरनाक बने भाई। रोशन रोही का इसमें थोड़ा चुलबुली भी है वीडियो में। हमारे रोशन जी का जलवा देख रहे हैं, कितना खतरनाक एकदम सीन लिया रे भाई। एकदम झोला झार बिहारी पार गण पार एकदम वही में एकदम आगे लगा के रख दिया रे भाई। रोशन रोही एकदम सिस्टम फाड़ रहा है। नोट धरा के से छुओ मत गाल रे। रोशन रोही को दोनों हेडलाइट छूने बोल रहा है भाई, जैसे बोल रहा है नोट धरा के बाबा चुगो मत गाल दे। क्या करेगा तू स्टेज पे वो समझो ना बाबू अपने बाप का माल रे। का बाप के नहीं, तू रोशन रोही का माल है समझी। इसके लिए तो तुमको चू जाए इधर पूरा एकदम लगड़ पकड़ के बराबर कर रहा है। के बंद सब काम रहता। कि लेवे देवे के पूरा काम बंद रहते रे भाई। खिड़की घर की दरवाजे एकदम उलके पिलके के कोई चांस नहीं। और ऑप्शन भाई लगा कि होली में थोड़ा ऐसा ही रहे, पर ऐसे कैसे? ऐसे कैसे तब कैसे होते रोशन भाई? एकदम लगा ले ये के मान लिया देरी कोठरी में ले जाके किए चेरवा पर से उठा के। लड़तो पूरा रात शहर जाम रहतो। हाँ कि पैक लड़तो शहर जाम रहतो, खाली लेवे देवे के लहड़ी गोमा में पूरा काम जारी रहतो। तोर जवानी हथियार पर गुलाम रहतो। हथियारवा पर तो जवानी गुलाम रहता, दोनों बरूदवा पर क्यों होता है वो बता दे रोशन भाई, तो वीडियो में मजा आई थे जड़ी। नाच ठुमका पर झुमका इनाम रहतो। ये रहा हमारे जेल स्टार का पावर दिख रहा भाई, नाच ठुमका पर झुमका इनाम। तो देख रहा गाना का बोल लगता है माहौल पार देगा, मगी में पार के रखा है, कितना को गाना भी जला दिया रोशन रोही में, ऐसा ऐसा कोई सॉन्ग ही नहीं। ये रहा रोशन रोही का स्टाइल सिगरेट जलाने का, पूरा सिस्टम फाड़ दिया रे भाई, ऐसा मैं पहली बार देखा। हाँ कि मेरी पतली अब आगे बोली है। लचकाओ लचकाओ। हाँ लचकाओ लचकाओ जड़ी रोशन रोही के वहाँ मूड बनल है टेडवा पर जड़ी दूधा दैया कही तो बार यार होता गया। मेरी पतली कमर कतिलाना। मेरी पतली कमर कतिलाना और कितनों को लहंगा में घुसाना है, सुबह शाम खिलाना। दोस्तों हमारे चैनल पे नए हैं तो सब्सक्राइब करें, इसी तरीके से वीडियो पहुंचता रहेगा। घंटा घंटी दबा के पूरा एकदम खत्म कर दीजिए।